नमस्कार दर्शक बंधु आज बड़ खबर पर नजर पकड़ा। आज हूँ सेप्टेम्बर 28 तारिख रविवार। चलतु देरी नक आरंभ करवा आज बड़ बड़ टॉप 10टी न्यूज। खरा पूर्व 60,000 कोटी टंकार मूल्य भेटी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। अमलपाली पड़ियारे देश को 60,000 कोटी मूल्य भित्तिप्रस्तर स्थापना सह विभिन्न विकासमूलक प्रकल्पर शुभ उन्मोचन करिसेंति। भित्तिप्रस्तावन गुड़िक है 11,000 कोटी टंका व्यय 8टी आईआईटी भित्तिभूमि संप्रसारण सह आगामी 4 वर्ष 12,000 सीट वृद्धि लक्ष्य। सम्बलपुर सरला मध्य 273 कोटी फ्लाईओवर। भुवनेश्वर आईआईटी सहयोग सेमीकंडक्टर और एसडीएम पार्क स्थापना पर शिलान्यास। नवा प्रकल्प योजना। इंजीनियरिंग और पॉलिटेक्निक शिक्षानुष्ठान उन्नतीकरण 4,200 कोटी टंका। बीएसएनएल द्वारा स्वदेशी 4G नेटवर्क सेवा। विश्व दक्षता विकास केंद्र स्थापना सहित 1,979 कोटी टंकार प्रकल्प। सबुठारु बड़ कथा है ब्रह्मपुर और सूरत मध्य चली अमृत भारत एक्सप्रेस। यह छड़ा अंत्योदय गृह योजना अधीन 50,000 घर निर्माण निमंते हिताधिकारी कार्यादेशपत्र बंटन करिसेंति। कोरापुट बाईगुड़ा और मानवार कोरापुट रेल लाइन देशहीकरण राष्ट्र को संप्रसारण करिसेंति। 90 कोटी खर्च 130टी उच्चशिक्षा अनुष्ठान वाईफाई सुविधा मिलिब। उपकृत हेबे 2.5 लाख अधिक छात्र छात्री। से बुर्ला वीर सुरेंद्र साई आयुर्विज्ञान और गवेषणा केन्द्र और ब्रह्मपुर मेडिकल विश्वस्तरीय सुपर स्पेशलिस्ट डाक्टर माने रूपांतरण करा खर्च हेब 3,000 कोटी। राज्यर 10 जिला को सतर्क रहा परामर्श। आगामी 3 घंटा पर्यंत 10टी जिला को येलो वार्निंग जारी कर सतर्क रहा परामर्श देछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। वर्षा घड़घड़ी सह झड़ तोफान पूर्वानुमान पुरी कंधमाल बरगड़ सोनपुर नयागढ़ संबलपुर खोर्धा रायगड़ा नवरंगपुर और कलाहांडी एसबु जिले में गोटे किंबा 2टी स्थान में आगामी 3 घंटा मध्य वर्षा और घड़घड़ी सह झटका पवन 30 ରୁ 40 किलोमीटर प्रति घंटा होवार संभावना रही। से सेप्टेम्बर 29 ରୁ अक्टोबर 1 पर्यंत पागरे कौन परिवर्तन न होवार आकलन कर आंचलिक पाणीपाग केन्द्र। दुर्गा पूजा ट्विन सिटी रे लगी आज लागू है ट्रैफिक कटकणा। आज आसंता 2 तारिख पर्यंत कटकणा जारी रहिबो। अपराह्न 2 ରୁ राति 2टा पर्यंत ट्रैफिक कटकणा करिछि कमिशनरेट पुलिस। पूजा रे भिड़ नियंत्रण पई ट्रैफिक कटकणा जारी रखिछि कमिशनरेट पुलिस। आज कटक रे लागू होइछि ट्रैफिक कटकणा। परवर्ती खबर झारसुगुड़ा अमलपाली आयोजित युव समाज मुख्यमंत्री मोहन चरण मांझी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को स्वागत जनाई मां समलेई फोटो दे संबोधित करिसेंति। एही अवसर में मुख्यमंत्री ओडिशार 4.5 कोटी लोकों पक्षर झारसुगुड़ा माटी मोदी को स्वागत करिसेंति बोली कहिसेंति।
ସେ କହିଛନ୍ତି, ମା ପାଇଁ ଗଛଟି ଆହ୍ୱାନରେ ଓଡ଼ିଶାବାସୀ ସାମିଲ ହେଉଛନ୍ତି। 75 ଲକ୍ଷ ଗଛ ଲଗାଇବା ଲକ୍ଷ୍ୟରେ ଥିବାବେଳେ ଦିନକରେ 1.5 କୋଟି ଗଛ ଲଗାଯାଇଛି। ମୋଦିଙ୍କ ଜନ୍ମ ଦିବସ ମୋଦିଙ୍କ ଦେଶ ପ୍ରତି 50 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ସମୟ ଧରି ଅତୁଟ ସମର୍ପଣ ଭାବରେ କରିଥିବା ସେବାର ପ୍ରତିଫଳନ। ସେପ୍ଟେମ୍ବର 17ରୁ ଅକ୍ଟୋବର 2 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେବା ପକ୍ଷ ଭାବରେ ପାଳନ କରିବା ଏହାର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ପ୍ରମାଣ। ଏହା ପାଇଁ ସେବା ପର୍ବ ବୋଲି ମୋହନ ମାଝୀ କହିଛନ୍ତି। ଅପରେସନ ସିନ୍ଦୁର ସହିତ ଦେଶର ସୁରକ୍ଷାକୁ ନେଇ ଆପଣ ଯେଉଁ ଲକ୍ଷ୍ମଣ ରେଖା ଆଙ୍କିଛନ୍ତି, ସେଥିରେ ଦେଶର ଯୁବ ବର୍ଗର ମନ ପ୍ରାଣରେ ଏକ ନୂତନ ଉତ୍ସାହ ଭରି ଦେଇଛି। ଆଜିର ଏହି ସମାବେଶ ଯୁବବର୍ଗ ପାଇଁ ସମର୍ପିତ ବୋଲି ମୋହନ ମାଝୀ କହିଛନ୍ତି। ହୀରାକୁଦ ଜଳଭଣ୍ଡାରରେ ଜଳସ୍ତର ଏହାର ସର୍ବୋଚ୍ଚ କ୍ଷମତାରେ ଶୀର୍ଷରେ ରହିଛି। ଏହା ସହ ଜଳଭଣ୍ଡାର କ୍ୟାମ୍ପଚେନ୍ ଅଞ୍ଚଳରେ ଲଘୁଚାପ ଜନିତ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ଅତିରିକ୍ତ ଜଳଭଣ୍ଡାରକୁ ବନ୍ୟାଜଳ ପ୍ରବେଶ ପରିମାଣ ବୃଦ୍ଧି ଆଶଙ୍କା ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ଫଳରେ ବୁଧବାର ଜଳଭଣ୍ଡାରର ପୁଣି 8ଟି ସ୍ଲୁଇସ୍ ଗେଟ୍ ଖୋଲାଯାଇଛି। ଫଳରେ ଜଳଭଣ୍ଡାରର ବାମ ପାର୍ଶ୍ୱରୁ 8ଟି ଓ ଦକ୍ଷିଣ ପାର୍ଶ୍ୱରେ 4ଟି ମିଶି ମୋଟ 12ଟି ସ୍ଲୁଇସ୍ ଗେଟ୍‌ର ଅତିରିକ୍ତ ବନ୍ୟା ଜଳ ନିଷ୍କାସନ ଜାରି ରହିଛି। କାର୍ଡ ଦେଲେ ପରୀକ୍ଷା ବିବାଦ ପରେ ହେଲା ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଓଟିଇଟି ପରୀକ୍ଷା। ପରୀକ୍ଷା ହଲରେ ବସି ପ୍ରଶ୍ନପତ୍ରର ଉତ୍ତର ଲେଖିଥିଲେ। ବହୁ ବିବାଦ ପରେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଓଟିଇଟି ପରୀକ୍ଷାର ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଛି। ରାଜ୍ୟରେ 193ଟି ପରୀକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ 75,000ରୁ ଅଧିକ ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷକ ପରୀକ୍ଷା ଦେଇଛନ୍ତି। ସକାଳ 9ଟାରୁ ଦିନ 11:30 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରଥମ ସିଟିଂ ହୋଇଥିବା ବେଳେ ଅପରାହ୍ନ 2ଟାରୁ 4ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦ୍ୱିତୀୟ ସିଟିଂ ହୋଇଥିଲା। ତ୍ରୁଟି ଶୂନ୍ୟ ପରୀକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରତି ପ୍ରଶ୍ନପତ୍ରରେ କ୍ୟୁଆର୍ କୋଡ୍ ଓ ୱାଟରମାର୍କ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଥିଲା। ଏସିଆ କପ୍ ଫାଇନାଲ ପାଇଁ ପର୍ଯ୍ୟାୟ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇସାରିଛି। କ୍ରିକେଟ ଚିରପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱିତା ଭାରତ ଏବଂ ପାକିସ୍ତାନ ମୁହାଁମୁହିଁ ହେଉଛନ୍ତି। ଫାଇନାଲ ଆରମ୍ଭ ହେବାକୁ ଆଉ କିଛି ଘଣ୍ଟା ବାକି ଅଛି। ଭାରତୀୟ ଦର୍ଶକ ଏହି ମ୍ୟାଚ୍ ଦେଖିବା ପାଇଁ ବ୍ୟାପକ ପ୍ରସ୍ତୁତ କରିସାରିଥିବେ। ଏହି ସମୟରେ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆ ମଧ୍ୟ ଏହାର ସମସ୍ତ ପ୍ୟାଚ୍ ସଜାଡ଼ି ବ୍ୟସ୍ତ ରହିବ। ଭାରତ ସମଗ୍ର ଟୁର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟରେ ଚମତ୍କାର ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛି। ଗୋଟିଏ ବି ମ୍ୟାଚ୍ ନ ହାରି ଫାଇନାଲରେ ସ୍ଥାନ ସୁରକ୍ଷିତ କରିଛି। ସେମାନେ ପାକିସ୍ତାନକୁ 2 ଥର ପରାସ୍ତ କରିଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଶ୍ରୀଲଙ୍କା ବିପକ୍ଷରେ ଜିତିବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ଟିକେ ସଂଘର୍ଷ କରିବାକୁ ପଡ଼ିଥିଲା। ଯଦି ଫାଇନାଲରେ ପାକିସ୍ତାନ ବିପକ୍ଷରେ ଭାରତର 5ଟି ଅସ୍ତ୍ର କାମ କରେ, ତେବେ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆକୁ ବିଜୟୀ ହେବାକୁ କେହି ରୋକିପାରିବେନି। ଆଜିର ରୋଚକ ମ୍ୟାଚ୍ ଭାରତ ପାକିସ୍ତାନ ସେମିଫାଇନାଲ ଏସିଆ କପ୍ 2025।